मुंगेली के अचानकमार टाइगर रिजर्व म जंगली हाथी के आतंक ले ग्रामीण मन होवत हावे हलाकान अउ परेशान। कतकोन अकन कच्चा मकान के संगे संग सोलर पैनल के होइन हावे नुकसान। मुंगेली जिला के अचानकमार टाइगर रिजर्व क्षेत्र में एक घांव फेर जंगली हाथी मन के उत्पात से आसपास के ग्रामीण मन में दहशत के माहौल देखे बर मिलत हे। वन विभाग के कर्मचारी मन बताइन हे कि पेट्रोलिंग कैंप के ऊपर भी हाथी मन काली हमला कर दीन। ए दौरान जंगल में बने कच्चा मकान और सोलर पैनल के अलावा जोन घेराबंदी करे गे रिहिस हे, ओला भी हाथी मन तोड़ दे हवय। अचानकमार क्षेत्र के छपरवा रेंज म पांच हाथी मन काली रात से ही विचरण करत हे। ये हाथी मन आसपास के कच्चा मकान ला भी तोड़े के संगे संग फसल ला भी नुकसान पहुंचाए हे। ए बीच म वन विभाग के कर्मचारी अधिकारी मन मुनादी करा के ग्रामीण मन ला जंगल डहार जाए से मना करे हे। संगे संग वन विभाग के कर्मचारी मन हाथी ला जंगल डहार खदेड़े के भी प्रयास करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।